प्रथम वंदना गुरुदेव के द्वितीया गणेशा प्रथम वंदना गुरुदेव के द्वितीया गणेशा हे प्रथम वंदना गुरुदेव के द्वितीया गणेशा प्रथम वंदना गुरुदेव के द्वितीया गणेशा यद भैया ठाकुर दिवा के भैया ठाकुर दिवा के भगुर भलो है नौका दया जावे तय आ जावे ओ दाई छुपट छुपट तय आ जावे तय आ जावे ओ दाई छुपट छुपट तय आ जावे पूरा हाथ भागो डोंगरगढ़ के कमलेश्वरी तोला सुमिरो माई संबलपुर के कमलेश्वरी तोला सुमिरो माई डोंगरगढ़ के कमलेश्वरी तोला सुमिरो माई संबलपुर के कमलेश्वरी तोला सुमिरो माई यद मई हर वाली शारद माई तोला सुमिरो माई विंध्याचल के विंध्यवासिनी तोला सुमिरो माई मई हर वाली शारदा माई तोला सुमिरो माई हर वाली शारदा माई तोला सुमिरो माई ई हुतला जाई बाप जनिया ई हुतला जाई बाप जनिया झोंकड़ में ना मोले तय आ जावे हो दाई छुपट छुपट तय आ जावे हो दाई छुपट छुपट तय आ जावे एक कोरबा के ते सर्व मंगल तोला सुमिरो माई रेड़ा के मुर्रा से विदाई तोला सुमिरो माई एक कोरबा के ते सर्व मंगल तोला सुमिरो माई रेड़ा के मुर्रा से विदाई तोला सुमिरो माई ई हुतला दाई नागिन दुनिया ई हुतला दाई नागिन दुनिया झोंकड़ में ना मोले तय आ जावे हो दाई छुपट छुपट तय आ जावे हो दाई छुपट छुपट तय आ जावे। लेकिन मादर के साथ आपके हाथ के ताली मिलना चाहिए बाजी तो सबके हाथ में ताली कैसे 1 2 3 4